सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। महाराष्ट्र में महायुति, झारखंड में इंडिया, बिहार में एनडीए, उत्तर प्रदेश, राजस्थान, असम, उत्तराखंड, छत्तीसगढ़ में भाजपा के लहरायल परचम। वायनाड से प्रियंका गांधी रिकॉर्ड 4.1 लाख से बेसी मत से कैलन जीत हासिल। बिहार में ललटेन तो बुतायल, बाकी झारखंड में 4 सीट पर राजद के मिलल जीत। 1 दिसंबर से बिहार के स्कूल में मास्टर सभे हाजिरी फोटो जुक्त बनैतन। टाइम में भी हो गलक है बदलाव। अब स्कूल 9:30 बजे से 4 बजे तक चलत। भाजपा के जीत पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहल का एकजुट होके हम आउ ऊंचगर उठ सकही। सोनीपत में देश के पहिल संविधान संग्रहालय के कैल गेल उद्घाटन। उत्तर प्रदेश के संभल स्थित शाही जामा मस्जिद के सर्वे गेल टीम पर कैल गेल है पत्थरबाजी और होल है हंगामा। स्थिति नियंत्रण में है। भभुआ के सदर अस्पताल में दारू पार्टी करहित 5 आदमी धरेलन। पाकिस्तान में शिया सुन्नी हिंसा में अबले 30 आदमी के है मौत के खबर। अमेरिकी आयोग अदानी और उनकर भतीजा सागर के कैलक है तलब। बेरूत में इजरायली हमला में 11 आदमी के जान चल गेल, ऐसा आ रहा है खबर। पाकिस्तान गुरु नानक देव पर जारी कैलक है सिक्का। मंगल ग्रह पर हो सके है गर्म पानी के सोता। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 535 के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन सहज कुमार कैलका। आज से गया टीसन से चले वाला रेल के टाइम टेबल में हो जाए बदलाव। 18 गो रेल रद्द भी कैल गेल है। गया टीसन पर चल रहा है काम। टेकारी के महेलिया खड़गपुर गांव में बहिन के तिलक चढ़ावे गेल भाई कुंदन के हर्ष फायरिंग में हो गेल मौत। कुंदन टेकारी के पूर्व प्रमुख के बेटा हल। बेलागंज में 34 बच्छर से कायम सुरेंद्र यादव के किला आखिरकार हो गेल ध्वस्त। उनकर बेटा चुनाव हार गेलन। इमामगंज से पहिल बेर महिला प्रत्याशी दीपा मांझी के भेटायल जीत। अब माय और बेटी दोनों विधानसभा में एक साथे बैठतन। और अब कुछ खेल के समाचार। ऑस्ट्रेलिया के साथे पहिल का टेस्ट के दूसरा दिन भारत के तरफ से यशस्वी जायसवाल और केएल राहुल रन के लगा दिलन ढेर। आईपीएल के नीलामी आज और कल होए। पंत के भेटा सका है 25 करोड़ से बेसी के राशि। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।